तरीका दी खिसिया ना नहीं है के कि ए जी नाम क्या है आपका? अनिल जी। ए जी अनिल साले के मोछिया कमाल कइले बा कि ए जी हितवा के मोछिया कमाल कइले बा हमारा आंगना में झाड़ू के काम कइले बा हमारा आंगना में झाड़ू के काम कइले बा ए जी हितवा के चूरू की कमाल कइले बा ए जी हितवा के चूरू की कमाल कइले बा हमारा आंगना में झाड़ू के काम कइले बा हमारा आंगना में झाड़ू के काम कइले क्या बात है जय हो हमारा आंगना में झाड़ू के काम कइले बा हमारा आंगना में ए जी हितवा के कोटिया कमाल कइले बा ए जी हितवा के कोटिया कमाल कइले बा हमारा आंगना में पोछा के काम कइले बा कि हमारा आंगना में पोछा के काम कइले बा हमारा आंगना में पोछा के काम कइले बा भैया और एगो और गाड़ी गीत ओकरा बाद एगो गाना कैसे भैया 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 कि कहिया के चलल तू अरे हवाए हितवा साले कि कहिया के चलल तू हवाए सरवा साले कि तहरा घरवा में चोरवा समइले आय सिया राम के भजो तहरा घरवा में चोरवा समइले आय सिया राम के भजो आदरणीय दिलीप जी प्रमुख जी की तरफ से बड़ी सुंदर पुरस्कार लेकिन कि अन धन चोरावा हो कुछ न ली हुए हो अन धन चोरावा हो कुछ न ली हुए हो इनका बहिना के धइल से अकबरिया आय सिया राम के भजो इनका बहिना के धइल से अकबरिया आय सिया राम के भजो
अपना बहिना के धइलस अकबरिया आए सिया राम के जब अटर पटर हिट आ जाला सनगना में तब गाइला जा कि मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, कि मेरे अंगने में आपके ना आपके नहीं की गावत आपके हित खातिर गावत नहीं कि जिसकी बीबी लंबी उसी का बड़ा नाम है। काहे कि कोठे पे लगा दो कोठे पे लगा दो सीढ़ी का क्या काम है, कोठे पे लगा दो और क्या जिसकी बीबी नहीं उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी नहीं उसका भी बड़ा नाम है। मान लीजिए कर मेहरारू नहीं खे ओकर और बढ़िया बा कि सबको अपना समझो, सबको अपना समझो बीबी का क्या काम है, सबको अपना समझो बीबी। मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में जो पुराने हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तुम आए चाहे न माने, चाहे तुम आए चाहे न माने, हम तो अगर मान ली केहू के मेरा रूप खूब मोट मिल गई सुंदर ओकर का कहाई जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। ए भैया और ठंडा के दिन आ गई बा बेड पे लगा लो, अरे बेड पे लगा लो गद्दे का क्या काम है, बेड पे लगा लो बिस्तर का क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। और आई एगो लोकगीत ओकरा बाद नेक्स्ट कलाकार भैया कि सड़िया लाई दा